कल्पयन्नः निर्विनतया भगवतो गणेशाय नमः निराञ्जनं समर्पयामि फलं समर्पयामि इदं फलं मया देवस्तापितं पुरतस्तव तेन मे सबलाभक्ति भवेज्जन्मनि जन्मनिः फलं समर्पयामि निर्विनतया भगवतो गणेशाय नमः फलं समर्पयामि निर्विनतया भगवतो गणेशाय नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाशुचियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते निर्विनतया भगवतो गणेशाय नमः जानाति मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अनेन पूजनेन श्रीगणपतिदेवताप्रियन्तां नमः। धागो काटतो पाय आसन पण म्हणला आहे देखे नाही तर धागो काटार पाय खाला पण घेते आता एप्पल जुड़ में को ना काटो और सब कोई काटता था दाएं तेरे बैठे फिर इसे लिस्टे फिर पास बैठा फिर ये इधर लौटा को उसला दाना रख दिए तुम मत में को ना होगा हाँ बत्ते रखा ले रहा हूँ सब बेली बड़ी उड़ना है तो टकला बन एक साइड बैठे 6 लग गया था फिर छिड़ जाने पत्थर रहा पतालू करला ना बोय एउटा छ मान्छेलाई यी घण्टा छ त नागी सुन ये गाउँ को झन्डारे अन्त सब हो यो कोही थाली रहेछ यो काम काम त नै सकियो आउ त तिमी त्यहाँ जाऊ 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 तिम्रो पैसा मेरो गोजीमा छ एकछिनमा दिन्छु
त आनन्द भयो अब त दुख्दैन अब यो त टोपी छोरो अहिले टोपी यो रौँ तानी तप्दैन यहाँ लट्ठल तान्नुपर्छ सक्दैन नजाऊ बाबा है अब अलिकति छ कति ज्ञानी रहेछ भाइ यो त सक्छ देखे बाबा अलिकति यहाँ छ अलिकति यहाँ काखमा बस्यो भने कम छिड्यो बाबा पहिला नै छ काम त है खनको पानी रहेछ आँख त कान छेड्दालाई सजियो कान छेड्दा भ्या जिग्रुने चाहिँ रहेछ छेड्दियो अब देखियो आयो ठीक हजुरलाई कति गाह्रो भएको थियो है कपालले हजुरको स्कुलमा पनि त साथीहरू कस्तो गर्थ्यो है कपाल छ निकालिदिन्थ्यो हेर्थे अब सजिलो भयो अब त कोही जिस्किउन होइन अब यति राम्रो कपाल हिँड्नु पऱ्यो हो कति राम्रो भयो अब त सानी म भाड्नु होला त भिडियोमा पुरा गरिएको छ म आएर हो गएर मेरो बाबा आएपछि मात्र कपाल काट्छु भने हो त त्यही भएर त्यो छोपी माग न ट्रफीले यो कति छोपी माग ल अब त छोपी ल्याएर यहाँ अब दिन बनायो लो आओ कपड़ा लाई मकर राशि सिंह ब्रह्मणं सपत्नी को मिलना पुत्रादि परिवार सहित सर्वे जनानां नित्य कल्याण प्राप्त्यर्थं करिष्यमाणः वृश्चिकराशनः सिंह ब्रह्मण पौत्रस्य केशाधिवासन कर्म कर्मणिः तत्प्रभाङ्गत्वेन दीक्षेलो कर्म साक्षण्ये दीपनाथाय नमो नमः भोजीवदेवरूपस्थं कर्म साग्नियाव लाले